जय श्री कृष्णा, राधे राधे, हवरिया गणगौरिया आई। या दशा माता री कहानी कही रूँ। जदी ये दशा माता री दो भाई बहन हिया, जदी कई करे बहन ने है, आ जो एक गांव में परणाई है, बड़े जी गांव में, भाई है थोड़ो सो पया वारो हियो, बहन है थोड़ी गरीबी नरमाई ही। जदी कई करे दशा माता रा दन आया है, जदी वा बहन कई के भाई मजूरी करीन तो लावे है, के आज दशा माता रो दन है, आज हमारो भाई रो घर बड़े है, थोड़ो घी गोड़ लाऊं, आज थोड़ो दशा माता रे भोग लगाऊंगा। के वाह भाई, वा जदी भाई रा घरे गई है, भाभी ओ भाभी, आज मने आज है जो दशा रो दन है, आज धूप दियाड़ो करूंगा दशा माता रे, थोड़ो घी गोड़ घालो। जदी वा मैं गई है, घालवा तो लागी है, उन्हें कई विचार आयो, कटोरी देऊंगा तो कदी आवेगा ना जाणे। हाँ, मूं तो करूँ, बाईसा ओ बाईसा, हथेरी मांडो था तो, जो कटोरी था कणी दन लावोगा, पाछा कदी आवोगा? जो थाने ये हथेरी मांडो जो हथेरी पे है, थोड़ो सो गुड़ी डरकी रखी दीदी और घी रखी दीदो है। झट वा तो बेन है जो चैत्र महीना रा तावड़ो पड़ी रो, अने घी तो पिंगरी रो, अणी हथेरी मूं तो अणी हथेरी में लई री, अणी हथेरी मूं हथेरी में कई केती जई री। जीवो मारा अमर रो मारा भाई री पागड़ी, अन अमर रो मारे भोजई रो सुहाग। यूं केती केती जाई है न भाई रो खेत है जो गेला में पड़े, भाई छाया में बैठो बैठो देखी रो मारी बेन कई लेन जाई री, हाथा मूं अणी हाथ मूं तो अणी हाथ में करी री है, अणी हाथ मूं अणी हाथ में करी री है। फिर बड़े जाइन हुणवा लागो तो वा बेन कई केती जाई री, केती जाई री के अमर रो मारा भाई री पागड़ी, अमर सुहाग रो मारी भोजई रो। ओ हो, या कई है जो माने दोई भजनी रो ने दुआ देती जाई री है। झट बड़े गयो, का बेन कई केता जाई रा? के देखो नी हो मने भाभी सा घी गोर घालियो, उने मन में कई उदासी कोई नी, क्यों वा गरीबी, उने नरमाई, तो भाई ने उने कई कियो कोई नी। अबे भाई तो हुणी ने देखी, ओ हो, मारी बेन ने हथेरी में एक कटोरी नी मिली, एक दुन्नो तो मिली सकतो। तो मारी बेन ने हथेरी में दीदो, चैत्र महीना तावड़ो पड़ी रो, घी पिंगरी रो जो अणी हथेरी में, अणी हथेरी में लेई री। भाई रे तो दिमाग में बैठा बैठा ने विचार आयो, आखी रात कई कियो कई नी लुगाई ने। अन दन उगो है, अन वो तो खेत पे जाते वो चेतो लागे कोई नी है। झट वो तो हाथ पड़ी गई, बैठो छोरा छोरी ने कियो, जावो रे, पापा ने बुलाई लावो रे, दशा माता रो दन है, जो है जो था भोजन जीमी लो। तो वो के आई रू, आई रू, फिर उदास वेन आइन बेई गयो। था उदास क्यों हो? नी लुगाई कई कही री, था उदास क्यों? अरे तू हुणी नी सकेगा, मूं जोरदार उदास हूँ, मने रोटी खवावा री कही री, पण हूँ रोटी नी खाई पाऊंगा। के असो कई वी गयो? अरे थारा पीर में है जो आग लगी गी, आग लगी गी थारा पीर में, तो सब बरी गया, गोदड़ा, कांतड़ा, ठामड़ा, बर्तन, खावा री रसोई लगाई। अबे वी रोटी किस्तर खाता वी, अबे तने केवा री तक छाती मने नी चली री। के रान रा, अतरी देर वी गी था बैठा और मारा पीर में आग लगी। लावो गाड़ो लेन आवो और आधो गाड़ो है जो सामान है जो सब भरो। खावा हूँ लगाइन, गाबा हूँ लगाइन, अनाज हूँ लगाइन, पाया हूँ लगाइन, सब था तो गाड़ो भरी दो। के हाँ ला, ला सब गाड़ो मंगायो, वने धणी सब गाड़ो पूरो भरी काढ़ियो, अन अबे होना री मोरा पड़ी। तो वो छोरो छोटो सो 7-8 साल रो, के ले रे अटा अटा, तू नानी सा ने यो पोटली दे रू, होना री मोरा छाने सु दे दीजे। तो वणी कियो वाह माँ, नानी सा ने दे दूंगा। वाह भाई, वो गाड़ो सनगारियो, नोंडो धणी छोरो तो निकली गयो। कठे देवा ने निकलियो? हारे। हारे देवा ने गयो, ल्या तने हारा रो मजो तो अबे बताऊं। झट वो हारे देवा गयो, तो हाँ, बेन रो गेलो जई रो अट्टी, हारा रो गेलो जई रो अट्टी। वो पूगो जो बेन रे गेले करे, छोरो छोरो बोले, पापा, पापा, यो तो भुआ सा रो गेलो है, नानी सा रो गेलो अट्टी। ए तू बेई जा, अट्टी शॉर्टकट पड़ेगा, अट्टी वेन चला। वो भाई छोरो चुप है के, पापा, पापा, भुआ सा रो घर आई रो। अरे शॉर्टकट आई रो बेटा, तू बेई जा। भाई देखियो तो भुआ सा रो घर आई गयो, बेन रो घर आई गयो। झट बेन आई, दौड़े दौड़े को भाई, यो कई लाया अतरो सामान? ए बेन, तू तो आ, उतार सामान। सब हाथों हाथ भाई उतारियो, बेन ही उतारियो, भतीजे उतारियो। को भाई, था अतरो कतरो सामान लाया, लेन आया। देखो मारी भोजाई, कतरी समर्थवान है, कतरी नरेंद्रो राखे, मने है जो सरप्राइज देवा रा खातर अतरो सामान भेजियो और मने हथेरी में घी गोर घालियो। क्यों जाणे सरप्राइज कई केवे, कई नी केवे। और पछाड़ी है जो अतरो सामान भेजी दीदो है। झट वो छोरो गयो, भुआ सा, भुआ सा अटे छोरो होचे, अबे नानी तो है नी, मोरा कंडे दे होना री। भुआ सा, भुआ सा अटे आवो, मारी मम्मी कियो छाने दे दीजे। वो कयो, देखो मारी भोजाई कतरी बढ़िया है, देखो होना री मोरां तक मारा भाई रे छाने मने मोरां भेजी दीदी है। झट वणी ले लीधी है वा सामान तेरे। भाई बोलियो, बेन, दचा रो दन है, घी गोर रो है, जो तू तो बढ़िया लापी चोखा बणा, आपां लारे ही खावांगा। अने लापी चोखा बणाया है, लारे ही खादा है। जद वा बेन तो दौड़ी दौड़ी दर्जी रा घरे गई है। अन मारा हाउस बढ़िया हास मेरा फुंदा हीमी दो भाई भतीजा रे जड़ू लिया है। फुंदा हीमाई दीदा। अन वणी भतीजा रे फुंदा रे बांधी दीदो, चोटा रे बांधी दीदो है। अने भाई तो के, वा बेन, मूं जाऊं। बेन तो नरन तो कई खुश वेरी, मारी भोजाई कतरी बढ़िया। वाह भाई वाह। वो अबे वो गाड़ी में बैठो बैठो कई करे वो छोरो, नाच मारा आशा बाई रा फुंदा, नाच मारा आशा बाई रा फुंदा। वो घर आई गयो, घर आई गयो, वो माँ पूछे, का रे बेटा, नानी रे गयो थे मोरां दीदी? के नानी रे कटे गयो? तू यूं कई बोली रो रे? नाच मारा आशा बाई रा फुंदा, नाच मारी आशा बाई रा। तू कई भुआसा रे गयो? के हाँ। पापा अणी गेले नी गया, अणी गेले गया। के सामान? के सब भुआसा रे घरे। मोरां? मोरां ही मैं क्यों दीदी भुआ, नानी रे घरे नी जाई रे, भुआसा ने दे दीदा मैं तो। अबे वा तो माथो पकड़ी बेगी। ओहो, यो कई कीधो? पछे वो भाई बोल्यो, धणी, थे कई कीधो? के मैं कई कीधो, तू मारी बेन रे अतरो घी गोर नी मिल्यो, कटोरी तने नी मिली, है? एक कटोरी छोड़ी थे दुनो नी दीदो, मारी बेन है। हतेरी वो यूं रे यूं लेन चेत महीना रा तावड़ा पड़ी रा, है? बाटी अटी और दुआ देती जई री मने। अमर रो मारी भाई री पागड़ी, अमर रो मारी भोजाई रो सुहाग, और थू पूगी जे मारी बेन रे अतरो घी गोर घाल्यो। के अबे ऐसी गलती कदी करेगा? नी, नी, अबे थारी पीर नी जावा दूं, कई नी देवा दूं। गलती करेगा? नी, नी। वणे धणी रे माफी मांगी। धणी वो तो असो वो, भाई वो तो असो वो, बेन रो दुख हमजे। अने धणी वो तो लुगाई ने शब्द किस्तर हिकावे, यो हिकायो अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। वणी भोजाई कीधो जसो कोई करो मती, भाई कीधो जसो सब करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे।